मैं देखत हव, काफी लोगन मन ह बहुत दूर दूर से आ गे हे। कहे जाए तो बाबा जी के भक्त मन ह दूर दूर से आए हुए हैं, तो ओकर मन के लिए का कुछ तैयारी हे? सब तैयारी है इनका। परसों से इनके लिए भंडारे की तैयारी रहेगी। बाकी इनके लिए शौच की व्यवस्था यहाँ पीछे की गई है, 100 बायो टॉयलेट लगाए गए हैं इनके लिए। बाकी पानी की व्यवस्था है सब इनके लिए। अतना जल्दी? हाँ। रायपुर में रहिके भी अतना जल्दी? जगह नहीं मिले ना, तेकर सेती। ऐसे का? ते कौन गाँव हस दीदी? मैं एकर बहिनी हरव। ऐसे का, दोनों साथ में हो? नमस्कार, जय जोहार, श्री शिवाय नमस्तुभ्यम। संगवारी हो, मैं अभी पहुंच चुके हंव भिलाई के जयंती स्टेडियम में। यहाँ पे पंडित प्रदीप मिश्रा जी के कथा होना है, शिव महापुराण। तो वीडियो में बने रहो, आप मन ला देखाबो का कुछ तैयारी हो है। यहाँ के जो संचालक है ओकर से बातचीत करबो। अभी फिलहाल आप मन देख सकत हो, कई झन मन बहुत दूर दूर से आ चुके हैं। हमारे पास यहाँ पे भैया मन आए हैं। भैया मन, कौन गांव से आओ भैया? नमस्कार भैया, मैं जयपाल राठौर, रायगढ़, छत्तीसगढ़ ले आए हों गुरुजी के प्रवचन सुने बर। ऐसे का? कल शाम 24 तारीख के सेक्टर 5 बालाजी मंदिर ले कलश यात्रा चालू होही। धूमधाम, बाजा वाजा, आतिशबाजी सब रही। तुमन ज्यादा से ज्यादा जनसंख्या में आवा, कलश यात्रा के आनंद लेवा। जी, जी, जी। और 7 दिन पूरा कथा प्रवचन होही, समय 1 बजे से 4 बजे तक। सब झन आवा, जोर शोर से पूरा अरेंजमेंट, खाना पीना के व्यवस्था सब रही। जी। ते कौन गाँव हस दीदी? मैं रायगढ़ जिला, तहसील खरसिया से आए हों, श्री शिवाय नमस्तुभ्यम। वहाँ से मैं भागवत सुने आए हों, प्रदीप मिश्रा के भागवत ला सुनहां मैं हा। तो संगवारी हो, यहाँ पे आप मन देख सकत हो, अभी स्टेडियम के कार्यक्रम अभी पूरा नहीं होए, मतलब जो सजावट के काम है वो पूरा नहीं होए है, अभी चलत है, काबर कि अभी एक दिन समय है। तो अभी से मतलब काफ़ी लोग मन यहाँ पहली से जगह बना के रख चुके हैं, पहले यहाँ पहुँच गए हैं गुरु जी के भक्त मन ह। तो देखथन, दर्शक मन से बातचीत करबो अउ यहाँ के जो संचालक है ओकर से हमन बातचीत करबो। तो आओ, आप मन ला पूरा स्टेडियम में लेके चलथन। तो ये हरे स्टेडियम के लुक व्यू, आप मन देख सकत हो। तो अभी ये भैया मन आवत हे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, न्यूज़ चैनल वाले मन भी आए हुए हैं। और काफ़ी झन मन तो बहुत पहली से आ गे हे, अपन मन बर जगह बनात हे। तो कौन गांव से हस गा? हमन यहीं रहिथन कोहका। अच्छा। हाँ, तो हमन ऐसे देखे बर आए हन, काम में गे रहेन तेन तरफ से। हाँ। अच्छा। हाँ। आप मन कौन गाँव ला हव गा? हमन बोरी गार कसा है। ऐसे का? तो कैसे लगत हे, अतना पहली ला आप मन आ गए हो? अब हाँ, एक आहे जैसे मंच के जो स्थिति है, कैसे बनत हे, अउ महाराज जी आही तो व्यवस्था में कोई प्रकार के कमी मत रहा, ये सब जानकारी ले बर आ रहे हैं। जी, जी। पंडाल व्यवस्था कितना अच्छा है, वो सब अच्छा है, बहुत अच्छा है। और ये आप आंधी तूफान कल आइस ना तो थोड़ा ये हो गइस हे, लेकिन आज ओकर व्यवस्था में सुधार किए गए, बहुत अच्छा है। जी, बहुत बहुत धन्यवाद। तो दीदी, श्री शिवाय नमस्ते। श्री शिवाय नमस्ते भैया। हमन ह रायपुर से आए। जी। अतना जल्दी? हाँ। रायपुर में रहिके भी अतना जल्दी? जगह नहीं मिले ना, तेकर सेती। ऐसे का? ते कौन गाँव हस दीदी? मैं एकर बहिनी हरव। ऐसे का, दोनों साथ में हो? तो संगवारी हो, देख सकत हो, काफ़ी लोगन मन यहाँ पे पहुँच चुके हैं। कौन गाँव हस दीदी? महाराष्ट्र है। अच्छा, महाराष्ट्र से आए हो। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी तो पंडाल के कार्यक्रम अभी पूरा नहीं होए हे, तैयारी चलत हे। तो अब मन ला हमन लेके चलबो, यहाँ के जो संचालक हे, जो कथा करवावत हे, ओकर पास लेके चलबो और बातचीत करबो, का कुछ तैयारी होए हे अतना बड़े भव्य शिव महापुराण कथा के। तो सीधा से मिलवाथन आप मन ला, वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, हमर बीच अभी मौजूद है यहाँ के जो संचालक है, ओकर से बातचीत करबो, पूछबो कि तैयारी कौन कैसे टाइप के होए हे। तो भैया, सबसे पहले हमर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद भैया। तो ये तैयारी अभी चलत है, कब तक संपन्न हो जाही? परसों तक आपकी पूरी तैयारी हो जाएगी। कथा चालू होने के पहले पूरा संपन्न हो जाएगी तैयारी। तो अभी मैं देखत हव, काफ़ी लोगन मन ह बहुत दूर दूर से आ गे हे। कहे जाए तो बाबा जी के भक्त मन ह दूर दूर से आए हुए हैं, तो ओकर मन के लिए का कुछ तैयारी हे? सब तैयारी है इनका। परसों से इनके लिए भंडारे की तैयारी रहेगी। बाकी इनके लिए शौच की व्यवस्था यहाँ पीछे की गई है, 100 बायो टॉयलेट लगाए गए हैं इनके लिए। बाकी पानी की व्यवस्था है सब इनके लिए। बहुत बहुत धन्यवाद।